ॾींहुं ज़रूर ईंदो जॾहिं कश्मीरनि जी बेरियत अज़मत सां कश्मीर बणिजंदो पाकिस्तान। बालारिल कश्मीर जो अवाम अॼु बि क़ैद ऐं बंदि जूं सख़्तियूं बर्दाश्त करे रहियो आहे। कश्मीर जी रत सां बालारिल कश्मीर जे वादी ॻाढ़ी थी वई आहे। पाक भारत जंग में आज़ाद कश्मीर जे माण्हुनि जे दुआनि सां दुश्मन खे सबक़ सेखारियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो मुज़फ़राबाद में आज़ाद कश्मीर जे शागिर्दनि ऐं शागिर्दाणियुनि में लैपटॉप विराइण जी तक़रीब खे ख़िताब। संदसि चवणु आहे त आज़ाद कश्मीर जे माण्हुनि पाकिस्तान जी तरक़ी ऐं ख़ुशहाली लाइ अज़ीम क़ुर्बानियूं ॾिनियूं। आज़ाद कश्मीर में 4 दानिश स्कूल क़ाइमु करण जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। निजकारी सां मुल्क में सीड़पकारी थींदी। कारोबार के हलाइण हुकूमत जो न पर प्राइवेट सेक्टर जो कमु आहे। गलतियूं न थियनि हा त हिन वक़्तु PIA के 100 जहाज़ हुजनि हा। इदारा खसारे जो शिकार थी विया। केतिरा ई साल अॻु PIA जा 50 जहाज़ फ़ाल हुआ। PIA जे ऑपरेशनल अरिड़हं 12 जहाज़ लीज़ ते आहिनि। क़ौमी एयरलाइन जा लैंड रूट सभ खां वॾो असासो आहिनि। निजकारी बाबति वज़ीर आज़म जे सलाहकार मोहम्मद अली जे वफ़ाक़ी वज़ीर अताउल्ला ताड़ सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त इदारनि जी निजकारी जो अमल 20 वरे अॻु शुरू थियो हो। PIA वटि 30% मार्केट शेयर्स आहिनि। PIA जी निजकारी जो अमल कामयाबी सां मुकमल थियो। आलमी सीड़पकारनि जो एतमाद बहाल थी वियो। एक्सपोर्ट ते बदल तरक्की जी शुरूआत थी चुकी आहे। पाकिस्तान अहम मुआशी मोड़ ते पहुची चुको ऐं मुआशी इस्तेहकाम खां पोइ हाणे मुल्क एक्सपोर्ट ते बदल जिटादार तरक्की जी दग ते हली रहियो आहे। नाले वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जो अमरीकी मैगज़ीन खे इंटरव्यू। संदसि चवणु आहे त हुकूमत मईशत खे खपत जे बदल मॉडल मां कढी एक्सपोर्ट ते बदल मॉडल ॾांहुं मुंतक़िल करे पई। टैक्स निज़ाम तवानाई जे शोबे ऐं सरकारी इदारनि में सुधारनि जो अमल जारी आहे। सियासत ऐं जमहूरियत डेडलॉक सां न पर ॻाल्हि ॿोल ऐं डायलॉग सां अॻिते वधंदियूं आहिनि। समूरनि सियासी ऐं जमहूरी क़ुवतुनि खे मसइलनि जे हल लाइ पाण में वेहणु घुर्जे। वज़ीर आज़म जे सलाहकार राणा सनाउल्लाह पंहिंजे बयान में चयो आहे त मुस्लिम लीग नून हमेशह चार्टर ऑफ डेमोक्रेसी ऐं चार्टर ऑफ इकोनॉमी जो कोशिश कई आहे। PTI पाणी 4 साल इक़्तिदार में रहियो पर पंहिंजे हुकूमती दौर में कॾहिं बि अपोज़िशन सां ॻाल्हियूं न कयूं। कॾहिं बि बहाने सां हक़ीक़ी ॻाल्हि खे हेॾां होॾां करणु PTI बानी जी तय थियल पॉलिसी आहे ऐं हाणे फीथा रोक हड़ताल जी ॻाल्हि बि हुन सिलसिले जी कड़ी आहे। हिन जे फितने ऐं ॾफेड़ खे सख़्ती सां रोकियो वेंदो।